শরৎ ঋতু সমাগত, বেজে উঠেছে আগমনী সুর। বোধনের ঘণ্টা বেজেছে, ঢাকের কাটিতে লেগেছে সুরের দোলা। এরই মধ্যে শিউলি ঝরা পথ বেয়ে আকাশে স্তর মেঘের সিঁড়ি ভেদ করে কাশফুলের গায়ে আনন্দের ঢেউ তুলে শঙ্করপ্রিয়া পার্বতী এসেছেন বাপের বাড়ি। পণ্ডিতরা বলেন, ইনি সেই বেদের মহিমাময়ী শক্তি যিনি অম্ভৃণ ঋষির কন্যা বাকের মুখ দিয়ে ব্যক্ত করেছিলেন নিজের অপার মহিমা। ইনি সেই আদি শক্তি যিনি চণ্ডীর মধ্যে উচ্চকণ্ঠে ঘোষণা করেছিলেন, এ জগতে আমি ছাড়া দ্বিতীয় নারী কে আছে, আর সমস্ত নারী আমারই বিভিন্ন প্রকাশ মাত্র। এই মহাশক্তি আমাদের আদরের কন্যারূপ পরিগ্রহ করে বাপের বাড়ি আসেন। আমরা তাকে বরণ করি দশভুজা রূপে। त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कार स्वरात्मिका क्षुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुच्चर्या विशेषतः त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा त्वयैव धार्यते सर्वं त्वयैतत् सिद्ध्यते जगत् त्वयैतत् पाल्यते देवी त्वमत्सन्ते च सर्वदा विशिष्टो सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा संहृतिरूपान्ते जगतस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महाश्रीति महामोहा च भवति महादेवी महासूरि प्रकृतिस्थं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रिश्चदारूढा त्वं श्री सोमेश्वरी त्वं हृंस्तं बुद्धिबोधरक्षणा लज्जा स्पुष्टि तथा तुष्टि त्वं शान्ति खान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोर गदिनी चक्रिणी तथा शंखिनी चापिनी बाण भूषण्डी परिघायुधा शम्या शम्यतरा शेष शम्या भस्तती सुन्दरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी। মহিষাসুর তীব্র তপস্যা করে মহাদেবের কাছে বর লাভ করলেন এবং অমিত বলশালী হয়ে দেবরাজ ইন্দ্রকে পরাজিত করে স্বর্গরাজ্য ভোগ করতে লাগলেন। দেবতাদের ওপরে চলল অকথ্য অত্যাচার। পরাজিত পরাভূত দেবগণ ইতস্তত ঘুরতে ঘুরতে শেষে প্রজাপতি ব্রহ্মাকে অগ্রবর্তী হয়ে উপস্থিত হলেন শিব ও বিষ্ণুর কাছে। বললেন, হে দেব, আমাদের দুর্গতি নিবারণ করুন। এই আবেদন জানিয়ে তাদের পরাজয় ও কষ্টের কাহিনী ব্যক্ত করলেন। দেবতাদের মুখে তাদের দুর্গতির কথা শুনে হরি এবং হরের মুখ ক্রোধে ভ্রুকুটি কুটিল হয়ে উঠল। অত্যন্ত ক্রুদ্ধ বিষ্ণু এবং পরে ব্রহ্মা ও মহাদেবের মুখমণ্ডল থেকে নিঃসৃত হল মহা তেজ। সেই তেজপুঞ্জ জ্বলন্ত অগ্নিরূপে কাত্যায়ন আশ্রমে প্রথমে প্রতিভাত হল এবং তার থেকে পরে সৃষ্টি হল এক নারী মূর্তির। সেই নারী মূর্তি অর্থাৎ সিংহবাহিনী দেবী তখন মহা হুঙ্কারে দিকমণ্ডল পূর্ণ করলেন এবং মহিষাসুরের সঙ্গে যুদ্ধে রত হলেন। निहन्य मानं तत् सन्य मवालोक्य महासूर सेनानीश्चूर कुपाद जजौ जद्धु मताम्बिकां सदेवीं शरवर्षेण बवर्ष समरेह सूर जथामरुकीरे शृङ्गं तोयवर्षेण तोयद्वय तस्य चित्या ततो देवी हृदयैव शरत्करान् जघानो तुरघानो बाणै जन्तारञ्चैव बाजीनां छिच्छेदो च धनुसद्धौ ध्वजजाति समुच्छेदं बिभ्यादो चैव गात्रेषु छिन्नधन्यानमाशो गै सछिन्नधन्या विरथो हतस्य हतसारथि अभ्याधावत त्वां देवी खड्गचर्मधर हसूर सिंहमाहत्य खड्गेन तीक्ष्णधारेण मूर्धनि
अजुघानो भुजे सभ्ये देवीमप्याति वेगवानो तस्य खड्गो भुजं प्राप्तो पफानो नृपनन्दन ततो जग्राहो शूरं स कोपोदारुणलोचनं चिक्षेपो च ततस्तत्तु भद्रकाल्यं महाशूर जाज्जल्यमानं तेजोभि रविबिम्ब विवम्बरत् दृष्ट्वा तदाप तच्छूरं देवी शूरममुञ्चत् तच्छूरं शतधा तेन नित्यं स च महाशूर हते तस्मिन् महावीर्ये महिषस्य चमूपतौ अजोगामो गजारूढ चामो प्रस्त्रीदशधन सोऽपि शक्तिं ममुछात दिव्यस्त अंबिका द्रुतं हुंकारोभिहतं भमौ पातयामासु निष्प्रभां भद्रां शक्तिं निपोतितां दृष्ट्वा क्रोधसमन्विता चिक्षेपुचामरं शूलं बाणैस्तदपि साक्षिणत् ततै सिंहं समुत्पत्य गजकुम्भोऽन्तरस्थित बाहुयुद्धने जुजुदे तेन च स्त्रीदशारेण शुद्धमानो ततस्तौ तु तस्मान्न गान्महिं गतौ जुजुधाते हति संरब्धौ प्रहारै रतिदारुणै ततो वेगात् खमुत्पत्य निपत्य च मृगोरीणा खरप्रहारेण शिर चामरस्य पृथक् कृतम् उदग्रश्च रणे देवा शिरावृक्षादिर्विहतः दन्तमुष्ठितः रैवश्चैव करारश्च निपोतिता देवी क्रुद्धा गदापातैश्चूर्णयामाशु चोद्धतं बाष्कलं भिन्दिपालने बाणैस्त्राभं तथाधकम् उग्रासु मुग्धबीर्यञ्च तथैव च महाहनुं त्रिनेत्रा च त्रिशूरन् जगान परमेश्वरी वीररस्य सीना कायात् पातयामास वै शिरः दुर्धनं दुर्मुखचुम्भौ शिरनैन जमक्कयम् एवं संक्ष्यमाणे तु ससैन महाशूर महिषेण स्वरूपेण त्रासयामास तान् गणान् कांक्षितुण्ड प्रहारेण कुरस्खेपैस्तपारन लाङ्गुलिताडितं ष्टनान् सिंहाभञ्च भिदारितन् वेगेन कांक्षित प्राण नादेन भ्रमणेन च निःश्वास पवनेनान्यन् पातयामास भूतले निपत्य प्रबुधानीक मुभ्यो धावद सोऽसूर सिंहं हन्तुं महादेव्या कोपनचक्रे ततो हम्बिका सोऽपि कोपना महावीर्यं खराक्षूण महातीरः सिंहभां पर्वतानुच्चं शीचस्खेप च ननादो च वेगो भ्रमण विक्षुन्ना महितस्य व्याशीर्जत् लाङ्गुले नाहतश्चाब्धि पाव्रायमास सर्वतः धृतशृङ्ग विभिन्नाश्च खण्डखण्डं जुजुर्घना शास्यानिनस्ता शतोषो डिपेर्तून भसहोचलाः इति क्रोधो समाधातो मापोततं महासूरं दृष्ट्वा सा चण्डिका कोपं तद्दाधाय तदाहोकरत् साक्षिप्तो तस्य वैपाशं त्वं बबन्ध महासूरं तत्याज माहिषं रूपं सोऽपि बद्धो महामृधे तथ्य सिंहो भवत् सद्यो जावतस्य अंबिकाशीर छिन्नति तावत् पुरुष खड्गपाणेन दृश्यतः ततः एवाशु पुरुषं देवी चिच्छेद सायकै त्वं खड्गचर्वणा सार्धं तत्य सोह भुग्न आगज करणेन महासिंहं तञ्चकर्ष जगर्जज कर्जतस्तु करं देवी खड्गेन निरङ्कृन्तत् ततो महासुरो भयो महिषत् बपुरा स्थिता तथैव क्षोभयामासो त्रैलोक्यं सचराचरं ततो क्रुद्धा जगन्माता चण्डिका पाणुद्भुत्तमं प्रभो पुनः पुनश्चैव जहा साधून लोचन ननर्द चासूर सोऽपि बलवीर्य मदोद्धत विषाण भञ्च चिक्षेप चण्डिकां प्रति बुधरान स चातान प्रतिहिंसास्तेन चूर्णयन्ति शरत्करै उवाच त्वं मदद्धूत मुखराग पुराङ्करं गर्ज गर्ज खनं मूढ मधुजापद्व्यवं महं महतोय्य हत हतरिव गर्जितस्यातंशु
देवता एव मुक्ता समुत्पत्त्या सारूढा तं महासूरं पादेन क्रमकण्ठे च शूरनैन मतारयत् ततो सोऽपि पदक्रान्त तया निजमुखात् तथा अर्धनिष्क्रान्त एवाति देवा बीर्जेन संवृतः अर्धनिष्क्रान्त एवासौ युद्धौ मानो महासूर तया महासेना देवा शिरश्चित्ता निपातिता ततो हाहाकृतं सर्वं दैत्यसैन्यं नाशो तत् प्रहर्षञ्च परं जग्मु सकला देवतागणा तुष्टुवस्तां सुरा देवी सह दिवैर्म हर्षिभिः जगु गन्धर्व पतयो ननृतुश्चा पसरो गणाः। দুর্গারূপে দেবী মহিষাসুর মর্দন করার পর দেবতারা তাকে স্তব মন্ত্রে বন্দনা করলেন। দেবী তখন অত্যন্ত প্রসন্ন হয়েছি এই বাক্য দ্বারা দেবতাদের আপ্যায়িত করে প্রসন্ন বদনে বললেন, হে অমরগণ, আমার কাছে তোমাদের যা বাঞ্ছনীয় বা কাম্য তা প্রার্থনা করো। দেবগণ বললেন, হে ভগবতী, আপনি শত্রু মহিষাসুরকে বিনাশ করেছেন, এতেই সমস্ত করা হয়েছে, আর কিছুই বাকি নেই। হে মহেশ্বরী, এর পরেও যদি আপনি আমাদের বর দিতে ইচ্ছা করেন, তবে আপনার চরণে আমাদের নিবেদন এই যে আমরা আপনাকে যখনই স্মরণ করব, আপনি তখনই আবির্ভূতা হয়ে আমাদের ঘোর বিপদসমূহ নাশ করবেন। দেবী দেবতাদের প্রতি তুষ্ট হয়ে তাই হবে বলে বর প্রদান করলেন। চারিদিকে নেমে এলো শান্তি। প্রণাম তোমায় মাগো নারায়ণী, হে শান্তি বিধায়িনী, ত্রিলোক নন্দিনী। এসো মা দুর্গে শান্তি দায়িনী, শান্তি দায়িনী। এসো মা, এসো মা। তুমি শ্রদ্ধা বিদ্যা মাগো স্বধা স্বরূপিণী, ঝড়ন বৃষ্টিপাত সকল নিবারিণী। তুমি শ্রদ্ধা বিদ্যা মাগো স্বধা স্বরূপিণী, ঝড়ন বৃষ্টিপাত সকল নিবারিণী। তুমি স্বাহা, তুমি স্বাধা, তুমি স্বাহা, তুমি স্বাধা। এসো মা, এসো মা, এসো মা, এসো মা। প্রণাম তোমায় মাগো নারায়ণী, হে শান্তি বিধায়িনী, হে শান্তি বিধায়িনী। তুমি এসো মা, এসো মা, এসো মা, এসো মা, এসো মা। ওম শান্তি, ওম শান্তি,
ওম শান্তি, ওম শান্তি, ওম শান্তি, শান্তি, ওম শান্তি, ওম শান্তি। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जयि। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जयि। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो जयि। रूपं देहि जयं देहि जशो देहि दिशो জয়ী। মাগো, সকলের মঙ্গল করো মা।